हयात कपरी जूं सिटूं आहिनि। अव्हां खे जे वणी वियासीं सम्झ बाज़ी खणी वियासीं। अव्हां खे जे वणी वियासीं सम्झ बाज़ी खणी वियासीं। असांजे आदतनि ते अजाया बहस थींदा हुआ। मुनाफ़िक़ थी मुख़ालिफ़ सभु मिली फ़तवाऊं ॾींदा हुआ। असांजी ज़ात ते हमला, असांजे नाव ते नफ़रत, असांजी हार ते शर्तूं, असांजी जीत ते हैरत। घणा जिन थे कया फितना, उन्हनि खे मल हणी वियासीं। अव्हां खे जे वणी वियासीं सम्झ बाज़ी खणी वियासीं। अव्हां जी हिन अदालत में सॼण अॼु सुरख़ुरू थियासीं। हुआसीं हक़ ते बिल्कुलु न विकियासीं न झुकियासीं। असां पंहिंजी सफ़ाई में गवाह ईमान खे सम्झो। अदब एतिराम आजिज़ी असां इंसान खे सम्झो। पंहिंजी औकात खां अॻिते करे ॻाल्हि घणी वियासीं। अव्हां खे जे वणी वियासीं सम्झ बाज़ी खणी वियासीं। अव्हां जे शहर में जाना अचण जी न इजाज़त हुई। अव्हां जे शहर में जाना अचण जी न इजाज़त हुई। बग़ावत दिलि कयो थे पर मिलण जी न इजाज़त हुई। असां सोचियो मतां कपरी अव्हां जे साफ़ दामन ते दुनिया जे ग़लति नज़रनि जो लॻी न दाग़ गहरो पए। टुटी दीवार नफ़रतनि जी दिलनि जा थी धणी वियासीं। अव्हां खे जे वणी वियासीं सम्झ बाज़ी खणी वियासीं।